بسم اللہ الرحمن الرحیم، السلام علیکم۔ آپ دیکھ رہے ہیں سرعام اور میں ہوں اقرار، اور آج جو موضوع ہم سرعام لا رہے ہیں وہ موضوع بر صغیر پاک و ہند کا ایک بڑا بنیادی اور اہم مسئلہ تھا شاید، یا پھر بنتا چلا جا رہا ہے۔ سانولا رنگ شاید اس انداز میں نہیں دیکھا جاتا بر صغیر میں، اور خاص طور پر پاکستان میں۔ بھارت کی بھی کچھ مثالیں ہم پیش کریں گے جس انداز سے دنیا بھر میں سانولے رنگ کو دیکھا جاتا ہے۔ یہاں کچھ پہلو حقارت کا بھی پایا جاتا ہے، کہیں کہیں جس شخص کا یا جس خاتون کا رنگ سانولا ہو وہ اپنی ساری زندگی ایک عجیب طرح کے کمپلیکس میں گزارتا ہے، اور اس سے کچھ مسائل بھی پیدا ہوتے ہیں۔ سو اس پر میں زیادہ بات کروں اس سے بہتر ہے کہ ہمارے جو مہمان ہیں وہ انتہائی متعلقہ مہمان ہیں اس موضوع سے، ان سے آپ کا تعارف کرواتے ہیں اور پھر بات چیت کا آغاز کرتے ہیں۔ روحانہ اقبال صاحبہ، میں شکر گزار ہوں آپ کا، ہمارے ساتھ موجود ہیں، اور ظاہر ہے معروف بیوٹیشین ہیں، صدر ہیں پاکستان ویمن بیوٹیشنز ایسوسی ایشن کی۔ عروج معیز بالآخر ہمارے ساتھ ہیں، مائنڈ سائنٹسٹ ہیں، بہت سے مختلف پروگرامز میں ان کو ہم مدعو کرتے رہے لیکن آج انہوں نے مصروفیات میں سے وقت نکالا ہے۔ ڈاکٹر وجاہت ہیں، ماہر نفسیات، اور ہنا الطاف ہمارے ساتھ موجود ہیں، اداکارہ ہیں، آپ ویزے ہیں، لیکن متیرہ ہمیں پروگرام میں جوائن کریں گی سیٹلائٹ کے تھرو، ان سے بھی ہم بات کریں گے، اور ظاہر رنگ کے حوالے سے وہ کیا سوچتی ہیں یہ بھی جاننے کی کوشش کریں گے۔ لیکن سب سے پہلے ذرا مسئلے کی بات کریں روحانہ آپا، کہ پرابلمز ہوتی ہیں، ظاہر ہے آپ بھی چونکہ اسی سوسائٹی کا حصہ ہیں اور ہم سب سے زیادہ شاید لوگوں کو جانتی ہیں، مشاہدہ کرتی ہیں، ان سے ملتی ہیں، اور کام بھی ایسا ہی ہے آپ کا۔ تو یہ ایک پرابلم ہے، سانولا رنگ پاکستان میں ایک مسئلہ ہے۔ میرے خیال میں اب زیادہ بن گیا ہے، پہلے شاید اتنی اویئرنیس اس لحاظ سے نہیں تھی، اور اب جتنا زیادہ اس کے لیے چیزیں بنتی جا رہی ہیں، جتنی کریمز، انجیکشنز اور یہ سب کچھ بنتے چلے جا رہے ہیں، مارننگ شوز نے بھی کام خراب کیا ہے تو اتنا لوگ جو ہیں وہ اس میں زیادہ انوالو ہوتے چلے جا رہے ہیں، اور اسی لحاظ سے کمپلیکسز بھی بڑھ رہے ہیں لوگوں کے، کیونکہ ان کے نزدیک ان لوگوں نے ایک فریم ورک کر لیا ہے کہ اگر ایک لڑکی ہے تو اس کو گورا ہونا ہے۔ پہلے بھی سب کی ہوتا تھا، بھائی کسی کی ہائٹ شارٹ ہے، کوئی لمبا ہے، کوئی پتلا ہے، کوئی موٹا ہے، تو اسی میں ایک کاؤنٹ ہوتا تھا، کوئی سانولا ہے، کوئی گورا ہے، تو تمہاری بیوی کیسی، جیسے تو وہ سب چیزیں تھیں۔ اب سب چیزوں کو ہٹا کے انہوں نے صرف گورے رنگ کو اٹھا لیا ہے کہ اگر لڑکی کی شادی نہیں ہو رہی تو گورا رنگ نہیں ہے، اگر اس کے لیے پرپوزل نہیں آ رہا تو ریجیکٹڈ اس وجہ سے ہے کہ اس کا گورا رنگ نہیں ہے، اور یہ ہم لوگوں نے اپنے اوپر طاری کر لیا، مسلط کر لیا بالکل۔ تو اسی کی وجہ سے بہت ساری چیزیں، بہت نقصان اٹھایا۔ مطلب یہ کوئی ابھی کی بات نہیں، میں 15 ایئرز ہو رہے ہیں پی ٹی وی سے اسٹارٹ کیا میں نے پہلا اس کے اوپر پروگرام، جب وہ مکسنگ آف کریمز شروع ہوا تھا۔ وہ جنہوں نے یوز کیا ڈیمیجز ہوئے، انہوں نے چھوڑا، پھر انہوں نے ان سے دوسروں نے لیا تھا، وہ انہوں نے کیا، مگر وہ کانسٹنٹ چلتی جا رہی ہے، کیونکہ کس نے سنا، دیکھا، نہیں سنا۔ تو بات صرف اس چیز کی ہے کہ یہ ہمیں شاید یہ پروگرام اگر ہے تو اس کے تحت جو کانفیڈنس سے آپ لیتے ہو اس کو، تو ہم یہ کہہ سکیں، اور ہم پہلا قدم تو ایٹ لیسٹ ہم بڑھا سکتے ہیں نا، کہ پاکستان کی وہ بڑی تعداد جو سانولا بیوٹیفل، جو سب سے اچھا خوبصورت رنگ کہلایا جاتا ہے وہ سانولا، کیونکہ فیئر کمپلیکشن نہیں تم گورے ہو، تو اس میں میرے پہ تو بیس ہے، میں گوری نہیں ہوں تو میں سانولی ہوں، صحیح ہے نہیں تو، اور پوری دنیا میں سانولا رنگ از نمبر 1 پہ بیوٹی میں کہلایا جاتا ہے۔ مس ورلڈ میں بھی دیکھیے، یہ نہیں ہے کہ مس ورلڈ نہیں سلیکٹ ہوتی اگر آپ کا سانولا رنگ ہے، یہ ہمارے کمپلیکسز ہیں۔ ٹاپ آپ لیڈرز اٹھائیں، ٹاپ آرٹسٹ اٹھائیں، اینی ون، اس میں سب سے بڑی امپورٹنٹ چیز ہے جو سائیکالوجسٹ اینڈ ہمارے مائنڈ سائنسسٹ بولیں گے کہ دس از ون تھنگ کہ یو شوڈ بی کانفیڈنٹ ود واٹ یو آر۔ یہ تو ہم گورے رنگ کی بات کریں، جن کے اسٹریٹ ہیئرس ہیں ان کو کرلی پسند ہے، جن کے کرلی ان کو اسٹریٹ پسند ہے۔ بیوٹی میں تو نو بڈی سیٹسفائڈ ود واٹ یو آر۔ بالکل ٹھیک ہے۔ تو موئی صاحب آپ سے ذرا بات کرتے ہیں اس حوالے سے۔ مثالیں تو بہت ساری ہیں، ان کو ہم ظاہر ڈسکس بھی کریں گے، پاکستان میں بھی ہیں، انڈیا میں تو بہت زیادہ ہیں، بالی ووڈ جس کو ہم فالو کرتے ہیں وہاں تو بے شمار سامنے رنگ ہارڈ کور فالو کرتے ہیں۔ جی ہاں، ہمارے نام اپنی پسند کے لینا شروع کروں اگر سب کے بھی، تو ہمارے یہاں یہ کیوں ایک پرابلم ہے؟ بچہ جو کالا ہے وہ بچہ بیچارہ ساری زندگی ایسے ہی گزارتا ہے عجیب طریقے سے، جس طرح انہوں نے کہا شادیوں کے بے شمار مسائل پیدا ہوتے ہیں، اپنے کیریئر میں شاید لوگ ایک بڑی تعداد ایسی ہے جو اس طرح سے ایکسل نہیں کر پاتی ہوگی کانفیڈنٹلی جس طرح سے کرنا چاہیے۔ یہ پہلے تو یہ پرابلم ہے، یہ کمپلیکسز ہیں کیوں، پہلے تو ہمیں یہ سمجھنا چاہیے، بیکاز یو نو انڈو پاک، اس پہ جو پوری حکومت کی انگریزوں نے کی ہے، تو ہمارے لیے گورا رنگ ویسے ہی سپیریئر ہے بیکاز ہم ہمیشہ ان کے انڈر ہی رہے ہیں۔ تو اور اس کے علاوہ جب ہم دیکھتے ہیں ڈیفینیٹلی ہم فینٹیسائز کرتے ہیں انگریزوں کو، ہم فینٹیسائز کرتے ہیں ان کی گوری اسکن کو۔ ایک آپ اپنے پاس سے ایک لرنڈ بندہ اٹھائیں، بالکل میں آپ کو بہت بیوٹی کو تو چھوڑ ہی دیں نا، آپ ایک لرنڈ بندے کو آپ کراچی یونیورسٹی میں لیکچر کے لیے بھیجیں،
اور ایک عام جو مرین کلب میں ہوتے ہیں نا, جو بالکل آپ اس کو صفائی کہیں گے, اس گورے رنگ کو آپ لیکچر کرنے بھیجیں, لوگ اس کا لیکچر سننے آئیں گے لیکن ہمارے لرنڈ بندے کا سننے نہیں آئیں گے. یعنی ہم جو پڑھائی بھی کرتے ہیں وہ بھی ہم رنگ کے بنا پہ اس کو ڈسکرمنیٹ کرتے ہیں, جسٹ بیکاز ہمیں لگتا ہے کہ جو گورا رنگ ہے وہ ہم سے سپیریئر ہے, اور وہ سپیریئر اس لیے ہے کیونکہ اس نے ہم پہ حکومت کی ہے. اب اگر آپ ویسٹ پہ جاتی ہے, امریکہ کی سائڈ پہ جاتے ہیں, تو وہاں ریڈ انڈینس کا رنگ بہت خوبصورت ہے, بیکاز ریڈ انڈینس آر دا نیٹو نیشن اوور دیر. لیکن ریڈ انڈینس کا رنگ کیا ہے؟ دیٹس موکا, کیپچینو کلر ہے, اولیو کلر ہے. تو وہاں پہ لوگ ٹین کو پسند کرتے ہیں. تو ڈیفینیٹلی ہمارے اندر جو مین کمپلیکس وہ یہ ہے کہ ہم اپنے آپ کو شروع سے ہی کمپلیکس ہیں. آپ یہ سمجھتی ہیں کہ وہ 150-200 سال جو انگریز نے یہاں حکومت کی, چونکہ اس وقت ظاہر انگریز آقا کی حیثیت رکھتا تھا تو سب لوگ گورا ہونا چاہتے تھے یا گورے کو اچھا سمجھتے تھے, اس کی وجہ اس سے پہلے اس طرح کی نہیں, آپ دیکھیں نا اس کی, آپ یہ کمپلیکس دیکھیں, اس وقت کے زمانے میں لوگ ہندی بولنا پسند کرتے تھے. اب آپ صرف گورے رنگ کو تو چھوڑ دیں, آپ کپڑوں سے لے کے لینگویج سے لے کے ہر چیز آپ اس کو سپیریئر دیتے ہیں. تو رنگ تو بہت چھوٹی چیز ہے, یہاں تک کہ اپنی لینگویج آپ اردو بھی صحیح سے نہیں, میں اپنی بات کرتی ہوں, میری اردو بالکل صاف نہیں ہے, میری بھی مکس ہے, نہ میری انگلش صاف ہے نہ میری اردو صاف ہے. ریزن بینگ بیکاز میں بھی ڈویل کری ہوں 2 کلچرز کے بیچ میں. جب ہم کسی 2 کلچر کے بیچ میں ڈویل کرتے ہیں تو ہم ڈیفینیٹلی کمپلیکس کا شکار ہوتے ہیں. لیکن آپ اپنی زندگی میں, آپ سے اگر ہم بات کریں تو ظاہر ہے لوگ تعریف کرتے ہوں گے ماشاءاللہ کہ رنگ کی بنیاد پہ, لیکن کبھی گورے رنگ کی وجہ سے کوئی پرابلم ہوئی یا رنگت کی وجہ سے آپ کو اپنے کیریئر میں کچھ فیس کرنا پڑا؟ بالکل بھی نہیں, لیکن جیسے آپ نے کہا کہ بینگ اے ایکٹر اور بینگ اے وی جے, لوگ پیپل لک اپ ٹو اس, ٹھیک ہے, اور ہماری ہی غلطی ہے کہ ہم لیڈ پہ جو ہوتا ہے پازیٹیو رول میں گوری لڑکی کو ڈال دیتے ہیں اور نیگیٹو رول میں کالی لڑکی کو ڈال دیتے ہیں, اور پھر وہ بات کلیئر ہو جاتی ہے کہ وہ ولن ہے کالی والی اور گوری والی جو ہے وہ اچھی ہے. اور دوسری چیز مجھے بہت بری لگتی ہے وہ یہ, خاص طور پہ جو ہماری سیلیبس وہ انڈورس کریں گوری کریموں کو, باقاعدہ وہ کمرشل بنتا ہے, ایک لڑکی ہوتی ہے 7 دن پہلے وہ کالی ہوتی ہے, 7 دن بعد ہوتے ہوتے وہ گوری ہو جاتی ہے. اب تو لڑکے بھی ہیں ہمارے سیلیبس اتنے سارے جو کرکٹرز ہیں وہ اس کو انڈورس کریں, تو یہ غلط چیز ہے کہ ہمارے جو سیلیبس ہیں وہی یہ غلط چیز کریں تاکہ لوگوں میں وہ چیز آ رہی ہے آہستہ آہستہ. یعنی ہنا الطاف سے اگر ہم پوچھیں تو وہ ان سے پوچھیں کہ رنگت کی وجہ سے وہ آج جو ہیں وہ ہیں یا اپنے کام کی وجہ سے ہیں اپنے؟ I don't think so, because I remember when I came as a VJ for audition, وہ آپ سے سب چیز پوچھنے کا, اپنی میوزک کے بارے میں آپ کو کتنا پتہ ہے, آپ بولتے کتنا اچھا ہے. رنگت کے اوپر تو I don't think کہ آپ سلیکٹ جو ٹیلنٹ ہے وہ بنیادی طور پہ اس پہ کانفیڈنٹ ہونا چاہیے. وہ لوگ جو سامنا تھوڑا سا رنگ ہے اس پہ پریشان ہونے کی ضرورت نہیں. لوگ ذرا تھوڑا سمجھائیں لوگوں کو, کیونکہ اکثریت ظاہر ہے پاکستان میں ایسے لوگوں کی ہے بات یہ ہے کہ سیدھی سی بات, انسان کی نفسیات پہ اگر جائیں تو جو چیز انسان کے پاس نہیں ہے وہ اس کو آٹومیٹکلی اٹریکٹ تو کرتی ہی ہے. جس طرح ہمیں گورے رنگ کے پیچھے ہم بھاگ رہے ہیں, صدیوں سے بھاگ رہے ہیں اور شاید بھاگتے رہیں گے, اسی طرح اب آپ دیکھیں کہ یورپ کے اندر لوگ ٹین لوشنز لگاتے ہیں, ٹھیک ہے نا, اور وہاں پہ کوشش کرتے ہیں کہ اپنے اسکن کو ٹین کریں, اور وہ ایک قسم کا فیشن بھی آنا شروع ہو گیا. سیکنڈلی سن باد لینے کا ایک بہت زیادہ وہاں پہ کلچر ہے. ٹین سمجھا دیجیے. ہاں, ٹین کا مطلب وہ ایسی رنگت جو کہ تھوڑی سی گندمی ہوتی ہے اور جس کے اندر اٹریکشن میں وہ زیادہ ہوتی ہے. بھی اس کا ذکر ہو رہا ہے. سن باد لینے کے لیے لوگ ہالیڈیز پہ آتے ہیں, ٹراپیکل ایریاز میں جاتے ہیں, وہاں پہ تو ایسے بیڈز بن گئے ہیں جو ٹیوب لائٹ کے تھرو ایک ایسی الٹرا وائلٹ ریز دیتے ہیں جس سے رنگ تھوڑا سا سانولا ہو جاتا ہے. بات یہی ہے کہ جو چیز وہاں نہیں ہے وہ اس کے پیچھے بھاگیں گے, جو چیز یہاں نہیں ہے ہم اس کے پیچھے بھاگیں گے. رنگت ایک پارٹ ہے خوبصورتی کا کہہ لیں, چاہے وہ گوری رنگت ہو یہاں پہ, چاہے وہاں پہ سانولی رنگت ہو. وہاں پہ رنگت کو رنگت کی حد تک رکھا گیا, ٹھیک ہے, اور وہاں پہ یہ تھا کہ یہ گورا ہے یا کالا ہے, دیٹس آل. آپ وہاں کے پریزیڈنٹ کو دیکھ لیں, آپ دور کیوں جائیں, مطلب ایک ایسا آدمی جو کہ بلیک ہے اور جو کہ اب صدر بنا بیٹھا ہوا ہے. اور پاکستان کے اندر ان چیزوں کو جو ایسوسیٹ کیا گیا, جس طرح ان لوگوں نے کہا کہ کمرشل کے تھرو, خاص طور جو کمرشلز ہمارے آتے ہیں ان کا کوئی سسٹم نہیں ہے جو انڈورس کر رہا ہے اس برانڈ کو, وہ ایک بار وہ پڑھتا نہیں ہے کہ میں کیا کہنے جا رہا ہوں. صرف پیسے کتنے مل رہے ہیں کیا ہے اس پہ. اب ایک برانڈ ایمبیسیڈر جو کہ ایک انفلوئنسر ہے, اگر وہ ایسی بات کرے گا کہ آپ نے دکھایا کہ ایک بہت ہی ڈپریسنگ اور بلیک فیس دکھایا جس کی شکل بھی بالکل ہی اتری ہوئی دکھائی, اور 15 دن کے بعد اسی کی شکل آپ اتنی ایکسپریسو دکھا رہے ہیں اور رنگ صاف ہو گیا, تو ایک سانولی لڑکی پہ کیا امپیکٹ پڑتا ہے. وہ رنگت کو نہیں دیکھ رہی ہوتی وہاں پہ وہ سوسائٹی کو دیکھ رہی ہوتی ہے جو کہ وہاں سے ایک ڈسکریمنیشن والے لیول پہ چلا جاتا ہے. تو ہم یعنی اسکرین پر ہی جو ظاہر لوگوں کا اوپینین میکر ہے, ٹیلی ویژن جو میڈیا ہے ہمارا, اس سے ہی یہ ڈسکریمنیشن پیدا کر رہی ہے. ایک برانڈ ہے مطلب پاکستان میں, اس نے کیمپین چلائی تھی اور ہمارے ڈاکٹر, ہمارے سائیکیٹرسٹ میں سے ڈاکٹر فیصل نمسا, انہوں نے اس کو بہت وہ کیا تھا, پروموٹ کیا تھا, اور انہوں نے کہا یور بیوٹی از نیچرل.
انہوں نے کہا تھا یہ جو آپ سارے ٹی وی پہ دیکھتے ہیں, ہم کو بھی جو دیکھ رہے ہیں اس وقت, ہم بڑے گورے, میں تو فی الحال مجھے آپ سب کا نہیں, میں تو بڑی گوری لگ رہی ہوں اس وقت, اٹس آل بیس, اٹس آل میک اپ. اب آپ جب ٹی وی ایسا بھی نہیں کہ ہم سب بہت کالے ہیں, نہیں مطلب I'm just saying, no, I'm saying, you know, you see a flawless skin, you see a flawless skin, اور آپ ریلیٹ کرتے ہو. فار ایگزامپل مارننگ شوز ہو گیا ہمارے, یا ہمارے ایوننگ نائٹ شوز ہو گیا, ہم لوگ ابھی اس وقت بیٹھے ہوئے ہیں, یہ ہم سے ریلیٹ کرتے ہیں. چاہے میں ایک مائنڈ سائنٹسٹ ہوں, یہ وی جے ہیں, وہ بیوٹیشین ہے, وہ سائیکیٹرسٹ ہے, بہت سا, یا آپ ایک ہوسٹ ہیں, اینکر ہیں, تو لوگ آپ سے ریلیٹ کرتے ہیں. اگر ان کو ہمارے تک کہیں پہنچنا ہے تو کہیں گے یار یہ چیز بھی ان کے حصہ, ان کی کامیابی کا حصہ ہے, اور یہ ہمارے پاس ہونی چاہیے. آئیڈیلائز کرتے ہیں, اور وہ آپ کے یا اس چہرے کو آئیڈلائز کرتے ہیں جس پہ کچھ 6-7 پرتیں لگی ہوتی پرتیں ہیں, لگی ہوئی بیس ہوتی ہے, لگی ہوئی پھر ایک اور طرح کی بیس ہوتی ہے, پھر ایک اور طرف پف ہوتا ہے, تو بہت کچھ ہوتا ہے. ہیوی لائٹ سے کرشمہ بھی ہوتا ہے, obviously لائٹس بھی ہوتی ہیں, کیمرہ بھی, اس کے بعد اب آپ جب یہ سب فلالس چیزیں دیکھتے ہو تو آپ ایک چیز بھول جاتے ہیں کہ ہر انسان کے جسم میں, آپ کو بتا رہی ہوں کافی خواتین کی شادیاں ہو رہی ہوتی ہیں اور شادی کے پہر سے گزر رہی ہوتی ہے, وہ جاتی سب سے پہلے ڈرماٹولوجسٹ کے پاس, اور وہ کہتی ہیں ہمارے جسم پہ اسٹریچ مارک ہے, اس کو کیسے ختم کریں. بہت اچھی ماڈلز جو ایکسرسائز نہیں کرتی ہیں, ایکسرسائز کرتی ہیں, ان کے جسم پہ اسٹریچ مارکس ہوتے ہیں بیکاز وہ ویٹ لاس کرتی ہیں, پٹ آن کرتی ہیں, بٹ وہ کہتی ہیں نہیں ٹی وی پہ ان کی اسکن پہ کوئی اسٹریچ مارک نہیں تو ہم کو بھی کوئی نہیں چاہیے. اینڈ دین دے گو آن ہیوی میڈیکیشن اینڈ دے ڈونٹ ایون نو کہ جو ڈرماٹولوجی کی میڈیکیشنز ہوتی ہیں ان سے آپ کو ڈپریشن ایونچولی آپ کو ہو سکتا ہے. خوبصورتی کا تعلق رنگ سے ہے, یہ بنیادی سوال. یعنی ہم صرف چٹا گورا دیکھ کے کہیں گے یہ خوبصورت ہے. ہیلدی اسکن جو ہے آپ کی ہیلتھ جو ہے, انٹرنل ہیلتھ, وہ آپ کو اسپارکلنگ آئیز خود دیتا ہے. ایون ٹون اسکن, جیسے ابھی ہم کہہ رہے ہیں کہ کوٹنگ کرنے پڑتی ہے, اور اگر آپ ہیلدی ہیں تو یو آر ون ٹون, بیکاز ادروائز یہ جو پگمنٹیشنس ہیں یہ سب پور ہیلتھ کے لحاظ سے ہی ہیں. آپ کے جو پرابلمس ہیں انٹرنل آرگنس کے, وہ ریفلیکشن آن یور فیس ہیں. شاید جو گورا رنگ ہے اس میں بہت زیادہ جلدی عمر کے آثار نمایاں ہونا شروع ہو جاتے ہیں, ان کی ایجنگ جلدی ہوتی ہے, اور ہاں, اور ان پہ فریکلز جلدی ہوتے ہیں, اور اس کے ساتھ انفیکشنز بھی بہت ایزیلی کیری کرتے ہیں. بہت تھن اسکن ہوتی ہے, جتنی گوری ہوگی اتنی پتلی اسکن ہوتی ہے. نہیں, لیکن یہ ایک وضاحت یہاں بریک پر جانے سے پہلے ضروری ہے کہ ظاہر ہے یہ ایسا نہیں ہے کہ ہم سانولے رنگ کی حمایت میں اور گورے رنگ کی مخالفت میں کوئی پروگرام کر رہے ہیں, لیکن یہ بتانے کی ضرورت ہے کہ اگر بہت گورے ہیں اس کی وجہ سے زندگی میں کچھ کمپلیکسز ہیں تو وہ بھی نہیں ہونے چاہیے. اگر سانولے ہیں تو اس کی وجہ سے کچھ پرابلمز اگر آپ سمجھتے ہیں کہ زندگی میں ہیں تو وہ بھی نہیں ہونی چاہیے. بریک کے بعد ہم بات کریں گے, متیرہ بھی ہمارے ساتھ شامل ہوں گی اور سانولے رنگ کے حوالے سے کچھ مثالیں بھی آپ کے سامنے رکھیں گے. بریک کے بعد اس خبر کے ساتھ آپ کو پروگرام میں خوش آمدید کہتے ہیں کہ متیرہ کو چونکہ ہم نے مدعو کیا تھا, موضوع بھی ظاہر ان کے علم میں تھا, لیکن اب وہ انہوں نے معذرت کر لی پروگرام میں آنے سے. اور اس سے پہلے بہت ساری ایسی ماڈلز جنہیں ہم چاہتے تھے کہ مثال کے طور پر پیش کریں, بہت پازیٹیولی, بڑے مثبت انداز میں, کہ انہوں نے اپنی رنگت کے باوجود اپنی فیلڈ میں کس طرح سے ایکسل کیا ہے. ان کا یہ خیال تھا کہ شاید یہ کہنا کہ وہ سانولی ہیں کوئی تزہیق کا پہلو, تو یہ بھی ایک بتاتا ہے کہ کتنا ہمارے معاشرے میں, حالانکہ اسی رنگت کی وجہ سے وہ ظاہر اچھی لگتی ہیں, اچھی لگنے کی وجہ سے وہ اپنی فیلڈ میں کامیاب ہیں. بہت سارے نام ہیں, میں نام لینا نہیں چاہتا. یہ بتا دیں کہ اگر رنگ سانولا ہے یا تھوڑا کالا ہے تو وہ گورا ہو سکتا ہے, بہتر ہو سکتا ہے, بہتر ہو سکتا ہے, صاف ہو سکتا ہے, اسے گورا نہیں کہہ سکتے. کتنا گورا کر سکتے ہو, مگر آئی بلیو ان ون تھنگ کہ ڈونٹ پنچر یور اسکل ٹو لک بیوٹیفل. میں یہ کہتی ہوں پنچر کرنے کے بعد تو بہت کچھ کر سکتے ہو, بیکاز اگر انجیکشنز آپ لے لیں گے تو آپ ٹوٹل فیئر بھی ہو سکتے یار انجیکشنز والوں کا بزنس کم کر دیکھیں آئی ایم اے ڈائٹیشین, آئی ایم اے بیوٹیشین ایز ویل, تو میں جو بات ہے بینگ دا ہیڈ فار اٹ, میں بولتی ہوں دیکھو دس از ون تھنگ وچ از مینٹ فار ہالی ووڈ اینڈ بالی ووڈ پیپل, ناٹ فار ایوری ون. تو وہ ہمارے یہاں ایوری ڈے کے گھروں میں اگر آپ پینیٹریٹ کر دیں گے دیٹس ٹو ڈیمیج ہے. میں آپ کو بتا رہی ہوں ایک انجیکشن ہے جو آپ لگائیں تو آپ کے فل اسکن ٹون پروٹین, اٹس بیسکلی پروٹین انجیکشن. اور ڈرماٹولوجسٹ تو آپ کو ویسے بھی, آپ ڈرماٹولوجسٹ تو بس ایسے ہی نام کے ڈرماٹولوجسٹ ہیں, آپ کا رنگ گورا ہوتا ہے, ٹھیک ہے. اب اس کے اندر یہ ہے کہ آپ کو یہ نہیں پتا ایونچولی ایکسیس آف پروٹین افیکٹس یور لیور اینڈ کڈنیز. اب آپ نے جا کے جی لگا تو لیا آپ نے پروٹین, آپ گوری تو ہو گئی, اب ناؤ یو آر سفرنگ فرام ادر انفیکشنز, آپ کی کڈنی فیلئر ہو گیا, اب اس گورے رنگ کا آپ کرو گے جو اپنے ہاسپٹل میں گزارنا ہے, یو نو. اور اگر آپ بہت گورے بھی ہو تو ڈیفینیٹلی بہت سارے لوگوں کو بہت گورے ہونے کا کمپلیکس ہے. یہاں پہ اگر آپ سمجھتے ہیں ویسٹ میں اگر آپ چلے جائیں, آپ کہہ رہے ہیں ہم صرف ایک سانولے رنگ کو پروموٹ نہیں کر رہے اس وقت, ویسٹ میں چلے جائیں تو اب آئی واز ان یو ایس دس ٹائم, سو مجھے کچھ لوگ ملے جو بہت گورے تھے, ہم لوگ وہاں میں ورک شاپ کرنے گئی تھی تو وہ مجھ سے ملے, انٹریکشن ہو رہی تھی, تو ان کا کمپلیمنٹ تھا آپ کا رنگ بہت پیارا ہے, بہت خوبصورت رنگ ہے, اینڈ آپ کا آلو اسکن اور بہت اچھی ہے, تو اینڈ آئی واز فیلنگ گڈ, یو نو. ہمارے یہاں پہ تو کوئی پوچھتا نہیں ہے, میں کہا یار تھینک یو سو مچ. اینڈ شی از لائک وی ہیو بین گوئنگ ٹو اگین دا 10 spas to get that skin.
तो मैंने कहा नहीं आपकी स्किन बहुत अच्छी, बोलती है कि हमको इतना बेस लगाना पड़ता है बिकॉज हमें फ्रैकल्स हो जाते हैं, उनकी नाक के पास पूरे फ्रैकल्स होते हैं. सो व्हाट यू सी इज समथिंग, आपको उसको कितना बिलीव करना है, आपको अपनी ज़ात पे कितना कॉन्फिडेंस है, दैट्स वेरी आप कुछ कहना इंपॉर्टेंट. चाह रही थी मैं ये कह रही थी कि एज अ चाइल्ड जब हम बहुत छोटे से थे तो मेरी जो फ्रेंड्स होती थी मेरे साथ खेला करती थी, ये हमारी अम्मियों की बहुत बड़ी गलती होती है. मुझे याद है कि आई वाज वेरी स्पोर्टी, मैं जाके बाहर खेलती थी, मेरे साथ एक मेरी दोस्त होती थी, रंग काला हो जाएगा, धूप में नहीं खोलो रंग काला हो जाएगा, और चाय मत पियो रंग काला हो जाएगा. तो हम बचपन से नहीं वो चीज़ फीड कर रहे हैं अपने बच्चों के जहनों में कि बेटा काली हो जाओगी तो पता नहीं क्या हो जाएगा, स्पोर्टी मत हो, बीच जैसे में मत धूप से जाओ, डराते हैं ना किसी को, इस तरह हाँ काले रंग से काली हो डराना शुरू कर जाओगी. देते हैं. तो ये नहीं होना चाहिए. तो आपके ख्याल में ये नहीं चलें, आपकी हद तक तो हम अगर बात करें कि आप समझती हैं कि टैलेंट की वजह से, आपके काम की वजह से फील्ड में कुछ प्रॉब्लम्स होती हैं. वैसे तो बहुत सारी एग्जांपल्स हैं कि नहीं होती, जिससे हमें लगता है कि सांवले रंग के बहुत से लोग अपने अपने शोबों में बड़े कामयाब हैं, पाकिस्तान में भी इवन. आपको लगता है अपने सराउंडिंग्स में देखते हुए, लोगों से मिलते हुए कि ऐसा होता है? ऐसा होता है क्योंकि जब हम सोलो पे आते हैं, अच्छा मेरा शॉट होगा फिर आपका शॉट होगा. अब फॉर एग्जांपल किसी की लाइट हुई हुई है और मैंने लाइट काट दी, अब वो लड़की काली लगने लग गई, वो लड़की पागल हो जाएगी थोड़े वक्त बाद, कहेगी हटो मेरी लाइट कट रही है, मैं काली लगूंगी. तो हमारे एक्टर और एक्ट्रेस में बहुत ज़्यादा कॉम्प्लेक्स है. आई सीन इट बाय माई सेल्फ. कोई लड़कियाँ पागल हो जाती हैं, दे बिकम साइको एंड दे स्टार्ट शाउटिंग कि सुनो सुनो मेरी लाइट कट रही है. काला नहीं नजर आना चाहिए, काला नहीं screen नजर पे. आना चाहिए. मैं आपको बताऊं 3 बहनें हैं, बड़ी बहन की शादी पर बहुत गोरी थी, दूसरी बीच वाली बच्ची इतनी गोरी नहीं, काली मतलब सांवली है, छोटी वाली फिर गोरी हो गई. अब जो बीच वाली वो सैंडविच बन जाती है. नाउ शी स्टार्ट हेटिंग हर सिबलिंग्स कि वो इतने गोरे क्यों, इवन और माँ मैं- बाप से भी उसको, और माँ बाप से पहले तो माँ बाप से ही मिलता है. होते हैं ना. अब उसको अफिलिएशन वो नहीं मिलती. अब फिर एंड अप क्या, आपको मैं बताऊं यहाँ पे अगर रिश्ता कोई देखने वाले जो खातून, मामले होते हैं, हाँ, तो फिर अब कोई खातून होती है जो रिश्ता कराती है, आपको पता ही होगा, वो पूछिए अच्छा लड़की का रंग गोरा है काला है, अच्छा काला है तो फिर एज इतने से इतने तक मिलेगी. यानी आप इस तरह का मार्केट में लगाए कि रंग काला है तो जी 30 से इतना 35 रेट मिलेगा, अल्लाह माफ करे, हाँ, सही. और अगर गोरा है तो जी 25 से 30 तक मिलेगा लड़का आपको. एंड आई हैव हर्ड दिस. अपना कॉन्फिडेंस छोड़ देती हैं. मैं तो छोड़ ये देती कहती हूँ whoever you are, whatever you are, you should be confident. आपको अगर चाहती हैं कि माशरा, एक चीज़ हमेशा आप चाहते हैं अगर माशरा आपको एक्सेप्ट करे, फर्स्ट ऑफ ऑल यू स्टार्ट एक्सेप्टिंग योर कलर. बिल्कुल. जब And मेरा it's- कलर I अगर think सामने it is और मैं not बिल्कुल, only- हाँ, अगर not आप only चाहते हैं color, I think आपकी हाइट काउंट Height, करती है, everything. आपकी फिगर काउंट करती सही, है, आपके हेयर्स सही. काउंट करते हैं. हम इन सब चीज़ों को छोड़ के सिर्फ जब ढूंढने जाते हैं तो गोरी बहू ढूंढ रहे आप हैं. बॉलीवुड देखिए, अगर बॉलीवुड की बात करते हैं, ऐश्वर्या राय, शी पुट ऑन सो मच वेट आफ्टर हर बेबी, और वो रेड कार्पेट पे जा रही थी तो किसी ने उनसे सवाल पूछा, मैंने नेट पे पढ़ी थी गुफ्तगू उनकी, कि जी आप व्हाई आर यू वेयरिंग सच अ ड्रेस वेयर यू लुकिंग सो फैट एंड यू आर रिप्रेजेंटिंग इंडिया. शी इज लाइक आई एम कॉन्फिडेंट अबाउट माय वेट, दिस इज माय बेबी एंड वेरी कॉन्फिडेंट अबाउट इट. ये होता है कॉन्फिडेंस का लेवल. आप मोटे Own हो, तो आप करें पतले अपने हो, आप को, आप अपने at आप least, को ओन करके मैं ये चीज़ हूँ. अब मुझे बताओ क्या है. चल हम एग्जांपल से शुरू करते हैं. कुछ नाम मैं लूंगा, कुछ लोग कुछ नाम आप लीजिएगा ताकि सब लोग आप बच्चे आप बच्चे क्यों यार रगड़े में आए तो हम सब रगड़े में आए. अच्छा इनकी जगह तो मिसाल पकड़े आ के जाएंगे तौर ना. माशाल्लाह कह के शुरू करते हैं. आमना शेख स्क्रीन पे बहुत अच्छा लगती हैं, she's ठीक है my ना? favorite one. एग्जैक्टली. और एक बड़ा नाम है पाकिस्तान का. लेकिन अगर रंगत के हवाले से हम बात, आमना इलियास का शुक्रिया, आपने एक नाम ले लिया. जिया अली की बात करें, रिज मंजूर की बात करें, आयशा तूर की बात करें, और ऐसे बहुत सारे दूसरे नाम हैं जिनकी रंगत उनके काम के आड़े नहीं आई. उनके काम मैं तो ने कहता खुद हूँ कि बताया ये कि चीज़ें मैं हूँ. एक्चुअली मुझे तो लगा कि इवन ये मतीरा की चीज़ें बात भी कर रहे हैं. मैं मतीरा कह रही हूँ, मतीरा का स्किन टोन, आप चाहे कुछ भी कहें, मतीरा से देख रही नहीं आ सकी. मतीरा का स्किन टोन इज अ वेरी गुड टोन. इट्स कॉल्ड मलातू टोन, जो अफ्रीकन और उसका मिक्सचर होता है. इट्स कॉल्ड मलातू टोन, और मलातू टोन इज द मोस्ट डिमांडेड टोन इन द वर्ल्ड. दुनिया का सबसे जो कहते हैं ना फेवरेट कलर इज रॉयल मोका, जो हमारी जो मिडिल टाउन की जो हमारी केट है, केट मिडिल टाउन, उसका रंग जो है रॉयल मोका, इट्स द मोस्ट फेवरेट कलर. मोका इज अ कॉफी कलर. मैं तो आपको ये बात बोलूँगा कि आई थिंक व्हाट आई फील कि ये जो लड़कियों के आपने मॉडल्स के नाम लिए, एक्ट्रेस के, ये एक्चुअली इनका प्लस पॉइंट था. आपने क्या नोट किया कि ये सिर्फ पाकिस्तान में इशू है या इंडिया में भी है? बिकॉज इंडिया में इंडिया में तो बहुत ज़्यादा है, रंगत का प्रॉब्लम है. बहुत ज़्यादा. और ये हम हर चीज़ डोमिनेट वहीं से करते हैं. नहीं, हमारे लेकिन ऊपर भी इंडिया आ में आप जाता देखें, आप शाहरुख खान ले लें, काजोल ले लें, दीपिका पादुकोण, प्रियंका चोपड़ा की बात है. हो वो रही लोग थी, खुद सब वही हैं, मतलब वो सब सामने शेट्टी, हैं, सब सामने सारे हैं. कामयाब लोग. ठीक है ना, मगर काजोल वो की अपने बात काम की वजह से अपने आप को उन्होंने मनवाया है, वही बात है. मगर बेसिकली अगर आप इंडिया उठाएं तो सही मानों में वहीं शुरू हुआ था कि शादियां नहीं हो रही हैं और ये सारे. क्योंकि देखो हम लोग फिर भी मुसलमान हैं, तो हमारे यहाँ दीन भी कुछ काउंट हो जाता है कि जहाँ मुकद्दर लिखा है, आपकी अम्मी ने कहा ठीक है, तो हमारे यहाँ सांवला रंग कोई उस तरीके से नहीं था जिस तरीके से वहाँ लेकिन था. एक और चीज़ है, इंडिया का कल्चर हमसे थोड़ा डिफरेंट इसलिए भी, वहाँ पे मद्रासी रहते हैं, हाँ. वहाँ पे साउथ इंडियन रहते हैं, उनका कलर वैसे ही होता ही डार्कर है, है. अब लड़का ही इतना डार्कर है, वो तो नहीं एक्सपेक्ट करेगा जी मुझे व्हाइट को चॉकलेट ला के आप दे दें. डेफिनेटली उसको उसका डार्कर शेड ही मिलेगा. सो वो साउथ इंडियन और मद्रासी कल्चर है, यहाँ पे बंगालीज रह रहे हैं, तो उनका कलर अच्छा नहीं, टोन ही एक वो है. तो टोन तो है लड़के की, जिस तरह आपने मिसाल दी ना, अब उसे पता है कि मुझे मिलेगी, ज़ाहिर है. तो वो इस अंदाज में
कि मुझे मेरी अब ज़ाहिर है नहीं, मैं तो कह रही मेरी हूँ कि रंगत मतलब है। फॉर एग्जांपल उनका टोन ऑफ Acceptance कलर है। इज एक्सेप्टेबिलिटी लेवल ज्यादा है बिकॉज वहाँ मिक्स कल्चर है. लेकिन उनकी फैसिनेशन वही सफेद फैसिनेशन बात से ये वही है, है कि देखिए, वहाँ पे अगेन ना मेरी फैसिनेशन मेरे पास ये चाय का कप है. अब मुझे कॉफी नहीं मिल रही, मुझे कॉफी पीनी है जी. मैं टीवी में लोगों को कॉफी पीते हुए देखती हूँ, सब करती हूँ. अब मेरी फैसिनेशन है किसी अच्छे रेस्टोरेंट में जाके कॉफी पीऊँ. जो मेरे ढाबे पे दूध पत्ती चाय मिली उसकी मुझे फैसिनेशन सकता है वो उससे 1000 दर्जे बेहतर हो, लेकिन मुझे होगी फैसिनेशन जो शुरू में बात की, जो चीज़ हमारे पास नहीं है, या जो आपने बात की कर्ली है ना तो स्ट्रेट हेयर चाहिए, स्ट्रेट हेयर है तो कर्ली हेयर चाहिए, पाउट लिप से तो स्ट्रेट चाहिए, स्ट्रेट लिप से तो पाउट चाहिए. ये तो human ये psyche है. साइकोलॉजिकल लेवल है. इसमें रंगत का कोई नहीं, कॉम्प्लेक्सेस हमारे अंदर डाले जाते हैं. बट येस, अगर हम सोल्यूशन के ऊपर बात करें, सो मेन जो चीज़ स्टार्ट होती है आपकी, वो आपके अपने घर से होती है, आपकी अपनी स्कूल से होती है. आप देखें अक्सर जो टैबलोज होते हैं या स्कूल में शोज होते हैं, आपके टीचर गोरी बच्ची को आगे खड़ा करती है कि जी आप तुम हमारी प्रिंसेस हो. जो हमारा फेरी टेल का आ जाए ना, उसमें तुम प्रिंसेस हो कि तुम गोरी, तुम्हें पिंक ड्रेस अच्छा लगता मैंने है. आप यकीन करें आपको कितनी बार खड़ा किया आगे? so right, she is so right. ये मेरे साथ हो चुका है. because I remember एक हमारा एक प्ले था जिसका दिखाना था कि आई एम द गुड गर्ल. मैं जो ट्रैश है वो मैं जाके गार्बेज कैन में फेंक देती हूँ. मेरे साथ जो लड़की थी, शी वाज हर कम्प्लेक्शन वाज डार्क, और उसको कहा कि तुम बुरी लड़की हो, तुम जो ट्रैश है वो तुम रबिश कैन में नहीं फेंकोगी और तुम बोलोगी कि आई एम अ बैड गर्ल. So she is so right. Oh my God. ये बात सही अच्छा, ये तो हमने औरतों के वाले से ज़्यादा अब तक जो बात की है, ये मर्दों का अलमिया भी उतना ही है. हो गया. यानी अच्छा, Yes. अक्सर और ये बेशतर इसका अक्सर इल्ज़ाम- बेशतर लड़कियों से जो हम सुनते हैं वो ये कि उन्हें बहुत चिट्टे मर्द अच्छे नहीं लगते या Tall, गोरे मर्द dark, बहुत अच्छे नहीं handsome लगते, वाले जो एक- अक्सर लड़कियां कहती हैं, पता नहीं सच I कहती हैं want या tall, dark and handsome. हाँ. Dark ये कितना ये warm मर्दों के हवाले से भी जरा मर्द भी साथ रहें. एक ब्रेक लेते हैं और ब्रेक के बाद इस पर भी बात करते हैं. ब्रेक के बाद खुशामदीद कहते हैं. बड़ा अच्छा आपने बता दिया. यहाँ तो फेयर एंड लवली है. यहाँ फेयर एंड लवली अब अफ्रीका के ना बेसिकली ब्लैक्स हैं, तो वहाँ पे क्रीम है और आप जाके नेट पे सर्च कर लें. मोज़म्बिक में मैंने देखी है, साउथ अफ्रीका में देखी, उसका नाम है डार्क एंड लवली. सो दैट्स अगेन यू, वहाँ पे लोग डार्क कलर को ज़्यादा फैसिनेट करते हैं. देयर इज अ क्रीम कॉल्ड सामली रंगत पर नाज़रीन बात हो रही है और मर्दों की अब सामली रंगत पर हम आ जाते हैं. तो मर्द भी कुछ रब्ता करते हैं आपसे कि हमें थोड़ा गोरा करते हैं? प्रॉब्लम ये कि मेरा ओनली फॉर अच्छा, ओके, फिर ये बड़ी अच्छी बात है. चलिए मैं पहला बंदा होता हूँ. मैंने जो देखा इसमें ये देखा कि जो हमारा जो कमर्शियलिज्म है या हमारा जो एडवर्टीजमेंट है, वहाँ पे अब देखें एक आम आदमी मर्द पहले गोरा होना इतना नहीं चाहता था, लेकिन जो अब ब्रांड एम्बेसडर्स हमारे जो आइकॉन्स आ रहे हैं और रंग गोरा करने की बड़े किलर क्रीम्स दिखा रहे हैं, उससे हमारे ये रिफ्लेक्सेस पैदा हो रहे और हैं. खुदा की कसम, मजाक के अलावा वो जो जितना गोरा और जिस तरह का गोरा वो नजर आते हैं ना, उसके एडिटिंग के बाद वैसा गोरा मेरा कोई भी दिल नहीं होना करता है चाहेगा. उस एडिट के पीछे एक और तो कैमरा इतना लगा दिया जाए जो अजीबो-गरीब उसकी होता है. ट्रू स्टोरी सुना रहा हो. ये जो हमारा विविड स्टोरी वाला कॉन्सेप्ट है, ये ऑल ओवर द वर्ल्ड है. वाकई ये बात दुरुस्त है कि ख़वातीन को बहुत ज़्यादा गोरे मर्द जो हैं उस तरह से अच्छे नहीं लगते. अच्छे नहीं लगते. नहीं लगता. ये मर्द में मर्दानगी का जो फैक्टर मतलब जो मैनली लुक है, या अगर कहा जाए एक पर्सनालिटी, तो द वुमेन आई थिंक डोंट लाइक टू मच फेयर कॉम्प्लेक्शन. हमने एक दफ़ा शो भी किया था कि लड़कियों को किस किस्म के लड़के पसंद होते हैं, किस किस्म के एक्टर्स पसंद होते हैं. हाँ, उस पे तो कैसी calls आई थी? तो लड़कियों ने कहा कि मुझे ना ये रणबीर कपूर पसंद है क्योंकि ही हैज़ अ फेयर कॉम्प्लेक्शन. मैंने पूछा अच्छा तुम्हारा खुद का कॉम्प्लेक्शन कैसा है? मैं इतनी गोरी तो नहीं हूँ. ओके, तो यानी I think खुद जो खातून नहीं होता, वो उनको वैसा ही ऑपोजिट चाहिए कि यार अगर शायद मैं इतनी गोरी नहीं हूँ तो मुझे रणबीर कपूर चाहिए, अगर शायद मैं बहुत गोरी तो मुझे विल स्मिथ चाहिए कि मुझे विल स्मिथ पसंद है. आई थिंक ये है. नहीं, अगेन वही वाली विल बात है स्मिथ का नाम भी हमने उसमें लिखा था, जो कामयाब लोग हैं, जाहिर है. विल स्मिथ इज वन ऑफ नेल्सन मंडेला. ही इज नहीं, उनसे ज़्यादा कौन रिस्पेक्टेड पर्सनैलिटी है जिसको आप लोग अपॉन करते हो. यानी इस वक्त जो हम ताकत के एतबार से सबसे आम शख्सियत ओबामा की बात हो रही है. लेकिन अगेन कॉन्डोलीज़ा राइस पिछली गवर्नमेंट में थी. अब आप देखें ना, लेकिन मैं तो अभी वही बात हूँ, ये सारी प्रॉब्लम्स हमको पता है, कॉम्प्लेक्सेस हैं, लेकिन इस कॉम्प्लेक्स को डील कैसा करना. अब ये कॉम्प्लेक्स कहते हैं ना, एक बेटे को पढ़ाने से अच्छे अपनी बेटी को पढ़ाया जाए कि वो जनरेशन बनाती है. तो ये कॉम्प्लेक्स जिसकी बेटियों में आ चुका है, पहले तो जो खवातीन, जो वालदा या जो भी हमें इस वक्त देख रहा है, तो वो एक चीज़ ध्यान में रखे कि जो चीज़ अगर आपको बचपन में खटकती थी और आपकी बेटी का कलर अगर आप जैसे, तो प्लीज़ उसके जहन में बात ना और डालें. अगर आपकी अपनी बेटी सांवली है तो सिर्फ गोरी बहू नहीं ढूंढो. हाँ, सिर्फ गोरी बहू नहीं ठीक है, ढूंढो. मुझे और पहला दूसरा, जहाँ तक जी है. मर्दों तक की बात है, तो आज से 20 साल पहले तक की बात, या मैं थोड़ी पिछले अरसे की बात करूंगी, तो उसमें लोग अक्सर अपनी शादी से पहले फेशियल नहीं कराते थे. लेकिन अब देखें तो लड़का अपनी शादी लाजमी है कि जी एक हफ्ते पहले फेशियल कराऊंगा, अपना आईब्रोज बनवाऊंगा. लड़कों की मैं बात कर रही हूँ, देयर आर मेन सैलून्स व्हिच इज नॉट बैड. अपनी क्लीनिंग, अपनी हाइजीन का ख्याल रखना इज अ गुड थिंग. कि आप जाएं जहाँ आपको एक्स्ट्रा बाल है. बात ये है कि दिस इज नॉट ऑल अबाउट ग्रूमिंग,
کہ आप آپ सिर्फ रंग ही गोरा करना कि बस आपने दिखना ही अच्छा नहीं, है, आप बात से मतलब आप अग्री करोगे लाइक अभी 98% ऑफ द डिजीज आर साइकोसोमेटिक, लाइक कैंसर इज वन ऑफ देम, एंड बाकी सारी में मुझे होगी, मेरे खानदान में थी तो मुझे होगी, स्ट्रेस से हो रही है, डिप्रेशन से हो रही है, वो सारी साइकोसोमेटिक डिजीज हैं जो फिजिकल लेवल पे आती है. सो अगर आप किसी भी चीज़ का स्ट्रेस हो, चाहे रंग का लो, चाहे अपने वेट का लो, चाहे आप बाल गिरने का लो, चाहे आप अपने होंठों का लो जो बोटॉक्स कराते हो आप, इवेंचुअली वो फिजिकल कोई ना कोई आपको स्ट्रेस, क्योंकि आपका बॉडी ज़्यादा स्ट्रेस ले रही है तो कोई ना कोई बीमारी की शक्ल लेगा. जैसा आप सोचते हैं वैसा केमिकल बनता है, वैसा हार्मोन बनता है, और अगर आप 2-3 महीने एक ही चीज़ पे सोचते रहें तो वो चीज़ डेवलप होने ज़रा लगती बिल्कुल है. वो आप एक तरह से, लेकिन अब आपा इसका अब हल की तरफ अगर हम आ जाएं, प्रॉब्लम तो हो गया समझ आ है, गया मौजूद लोगों है, इस पर ज़रा थोड़ी सी बात भी हमने कर ली, लेकिन इसका हल क्या है? खुद को ठीक है फ्रेश रखें, अच्छा रखें, साफ जो सुथरा कुछ रखें, भी आप दिखने हैं में तो ठीक हो, हाँ, मेंटेन देखिए हो. सबसे पहले इंटरनल हेल्थ है. अगर वही आपकी स्किन डिहाइड्रेटेड और वही स्किन अगर सांवली हेल्दी एंड शाइनी है तो उसकी ब्यूटी एक अलग होती है. सांवला रंग हो और स्किन आपकी हेल्दी शाइनी, जैसे मैं इसका हमेशा ये कहती हूँ कि अगर एक गुलाब है नॉर्मल और एक गुलाब है जो क्रिस्प इंग्लिश रोज देखो जो टक करके टूटता है, तो उसकी खाद, उसका पानी, उसकी धूप उसको प्रॉपर मिली है. सो अपनी बॉडी की जैसे है कि रेस्ट है, खाना आपका है, मील्स की सिलेक्शंस हैं. हम लोगों ने अपनी लाइफ स्टाइल की वजह से इतनी चीज़ें अपने से दूर कर दी हैं. मैं वही अभी कल परसों ही खैरपुर यूनिवर्सिटी में था तो मैं मदर्स को ये कह रही हूँ कि वाई डोंट दे गिव सिर्फ चिप्स बिस्किट ऐसी चीज़ें बच्चों को दे देते, नूडल्स, आप 4 खजूर क्यों नहीं रख देते उसमें? आप मतलब इस तरीके से आप चीज़ें ऑल्टरनेट जो है, मिल्क का पैक क्यों नहीं है? मैंने कहा आपकी कैंटीन्स में पहली चीज़ ये होनी चाहिए, जब हम बात तो सब करते हैं मगर अपनी इम्प्लीमेंटेशन जहाँ शुरू होती है बच्चे की स्कूल से, तो उसकी स्कूल की कैंटीन्स में हेल्दी डाइट्स होनी चाहिए. मैं तो इतना कहूँगी अगर सोल्यूशन की अगर आप बात करते हो ना, सबसे पहले जो यहाँ की औरतों के और मर्दों के सेट स्टैंडर्ड्स है, आप उसकी बात करें. उन्होंने एक अपना ना फ्रेम बना लिया कि जी साइज 0 इज़ अ गुड साइज. मैं आपको हर कॉम्प्लेक्स को लेना पे, क्योंकि करीना कपूर ने जब द साइज 0 किया था और उसके बाद उसको सैफ अली खान मिल गया, यू नो, टू बी वेरी ऑनेस्ट दे मेक द सच स्टोरीज. आप कहते हैं जी गोरा रंग ही अच्छा रंग है क्योंकि कपूर फैमिली का. मैं आपको लड़कियों की क्यों यहाँ पर बेसिकली पेशेंट्स आती हैं तो उनकी ये मैं आपका इंटरनल डायलॉग बता रही हूँ. अब आप पहले तो अपना स्टैंडर्ड अपने आप को इतना पढ़ते हैं, जब आप देखते हैं कि गोरे रंग करने की क्रीम्स कौन सी हैं और आप जाके इंटरनेट पे उसके बारे में सर्च करते हैं तो आप सर्च करें कि मोस्ट एक्सेप्टेबल फिगर कौन सा है, मोस्ट एक्सेप्टेबल कलर कौन सा है, मोस्ट इंटेलिजेंट लोग किस कलर के, किस रेस के, जापानीज और चाइनीज. इससे पहले कि आप बात को मजीद आगे बढ़ाएं, मिसालों से अगर यानी इस वक्त दुनिया का ताकतवर तरीन आदमी ओबामा, इस वक्त दुनिया का अमीर तरीन खिलाड़ी टाइगर वुड्स, ओपरा विनफ्री एंकरों में अगर सबसे मारूफ नाम तस्वुर किया जाए. हमारे यहाँ सब कॉन्टिनेंट में जो सबसे बड़ा स्टार है फिल्मों के हवाले से शाहरुख खान, इसमें शायद कोई राय होगी. अगर हम खवातीन में बात करें तो वही काजोल और आजकल दीपिका और प्रियंका चोपड़ा गैस की पहली मॉडल. कामयाब तरीन लोगों की मिसालें हमारे सामने मौजूद हैं और शायद कभी भी उन्होंने उस तरह से. लेकिन माइकल जैक्सन को क्या प्रॉब्लम था? माइकल जैक्सन डेफिनेटली. अब आपको माइकल जैक्सन की हिस्ट्री पढ़ी नहीं, आपने माइकल जैक्सन की हिस्ट्री नहीं पढ़ी. यही बात जो आम उर्फे आम में है ना, मतलब लेकिन यही बात मैंने की कि बचपन से उसको कॉम्प्लेक्सेस थे, क्योंकि बचपन से 7 साल तक आपके बच्चे की माइंड की प्रोग्रामिंग होती है. 7 साल के बाद वो कोई नई चीज़ नहीं सीखता, वो वही सीखता है जो पुरानी होती है, उससे रिलेट करता है. एक सॉन्ग भी ऐसा प्रोड्यूस किया था जिसमें उसकी प्रोजेक्शन यही थी कि ब्लैक है. वो चीज़ एक्चुअली ये बात ये है कि हमारे पाकिस्तान में भी ऐसे पेशेंट्स हैं जो सेलिब्रिटीज़ हैं, एक दो मेरे पास भी आते हैं जिनको लगता है कि मेरा कॉम्प्लेक्शन या मेरे लिप्स, या बात ये कि कुछ लोग हमारे कामयाब लोगों के अंदर साइको प्रॉब्लम्स के साथ एग्जिस्ट कर रहे होते हैं, जिनको ये प्रॉब्लम्स होती हैं, जो बार बार सर्जरीज करा रहे होते हैं, जिनको अपना होंठ अच्छा नहीं लगता या नाक अच्छा नहीं लगता. तो ये जो आपने एक नाम लिया, ऐसे हमारी इंडस्ट्री में भी कई ऐसे नाम हैं. एंजेलिना जोली की बात करते हैं, शी इज़ अ सुपरस्टार, एंड उसका कहते हैं उसके फेस, हमारे हर फेस है ना, उसका एक चीक बड़ा होगा तो एक छोटा होगा, यू नो, इट्स नॉट कंप्लीट. उसका स्कल्पचर फेस है बिकॉज शी गॉट ऑल द सर्जरीज डन. उसकी पता नहीं कितनी हजारों सर्जरीज हुई जिनके बारे में हमको पता नहीं. माइकल जैक्सन जानते हैं. माइकल जैक्सन तो अपने काम की वजह से, यानी अगर आज गांव में जहां बिजली भी नहीं है, पाकिस्तान के किसी गांव में, वहां भी लोग माइकल जैक्सन को जानते हैं नाम तो इस वजह से नहीं कि वो गोरा था या काला था. जब से रंग गोरा हुआ फ्लॉप हो गया. अब मैं आपको बताती हूँ, जो माइकल जो बात करी थी, वो जो शुरू की मेरी बात थी, बचपन के बच्चों की तरबियत की जो बात थी, 7 साल की उम्र तक ही वेंट थ्रू अब्यूज़. अब अब्यूज़ उसके वालिद ने किया या लोगों ने उसको डिस्क्रिमिनेट किया, काला था तो लोगों ने चांसेस नहीं दिए. जैक्सन 5 शुरू में आया था, देन ही सेपरेटेड फ्रॉम जैक्सन 5. सो ये सारा था जो 7 साल की उम्र तक उसके ऊपर जुल्म हुआ या प्रोग्रामिंग हुई. देन ही नेवर हैड गुड रिलेशन विद हिज फादर, देन ही नेवर हैड गुड रिलेशन विद हिज किड्स एज वेल. सो ये सिर्फ रंगत तक नहीं था, बाकी सब चीज़ों भी था. उसको कॉम्प्लेक्स अपनी सिर्फ रंगत का नहीं था, बाकी सब चीज़ों का भी था, हर चीज़ का था. तभी ही वांटेड टू लिव लाइक अ रॉयल, ही वांटेड टू वेयर गोल्ड. तो अगर आप देखें तो उसको
सिर्फ रंगत का कॉम्प्लेक्स नहीं था, जो उस पर जुल्म हुए बचपन के सारे अंदर उसने उसकी प्रोग्रामिंग की, और यही जुल्म हम अपने बच्चों को, हम तो कहते हैं कि बच्चों को धूप में नहीं खेलने के दे रही, मैं इसका बहुत अपनी बेटी से अच्छा कर रही हूँ। आपको पता है जब आपकी बेटी एक्सरसाइज नहीं करेगी तो बड़ी होकर वो मोटी हो जाएगी, तो क्या अच्छा कर रही हैं आप उसके साथ? जितनी भी जितनी भी सफेद हो। सूरज की भी जो अफादियत है, विटामिन डी is the only source of vitamin D is sun. कि जून जुलाई में जो है वो आपको पता है the only, आप सूर्य नमस्कार जो करते हैं, the only source of vitamin D except the medication is sun. दूसरी आप सूर्य नमस्कार करते हैं, जो आप कपाल भट्टी कहते हैं, योगा की प्रॉपर एक्सरसाइज है, those are under sun. अगर आपको अपना ब्रेन ज़्यादा यूज़ कराने या स्पाइन कॉर्ड में कोई इशू, गो अंडर द सन, तो आपको सन इतने सारे जो फायदे देता है। लेकिन हम इसको अपने अगर मजहब के नुक्ते नज़र से भी, ज़ाहिर है उसकी अफादियत अल्लाह ताला ने इसमें रखी है, और उसको हमें उसमें सिर्फ ये नहीं कि विटामिन डी, उसमें जो 7 कलर्स हैं आपके बेसिकली, वो कलर्स भी आपकी बॉडी की हर एलिमेंट से रिलेटेड है डेफिशिएंसीज के साथ। अगर आप हर फील्ड को उठाएं, अल्लाह ताला ने जो बनाया है, तो हर चीज़ में कोई ना कोई चीज़ पाई जाती है। अब जो हमारे यहाँ बच्चे सुबह उठते नहीं हैं और सब लेट नाइट्स करते हैं, सुबह पर्दे गिरे हुए हैं, तो वो जो फ्रेश एयर सुबह मिलती है, ऑक्सीजन मिलती है, लाइट, पहले ज़माने में आप देखें मॉर्निंग क्या होती थी, सीधे पर्दे खोले जाते। एक छोटी सी बात कहूँ पेशेंट्स की, लड़कों के पेशेंट की, अब आई डोंट नो कि वो ऑन एयर जा सकती नहीं, बट अगेन मैं बात करूँगी कि अक्सर, हाँ वही कुछ भी कर लिया, लेकिन एक अक्सर कहते हैं लड़की, जब लड़की को कोई लड़का वाइट दिखता है तो कहते हैं शी इज़ क्यूट, जब सांवली देखते हैं कहते हैं शी इज़ हॉट। ऑनेस्टली इनका ये कॉम्प्लीमेंट है। जब कोई लड़की किसी लड़के को गोरा दिखती है तो कहते हैं खूबसूरत लड़का है, जब किसी लड़के को सांवला दिखती है तो कहते हैं दिस गाय इज हॉट, दिस गाय हैज सम पर्सनालिटी इन हिम। तो ये डिफरेंशिएशन, लेकिन हमारे जो अगेन वही माँ बाप ने जो कहा है, ये सोसाइटी का, जो सोसाइटी को जो गंदा किया है, बुरी बात ये है कि जिस तरह अपन ने भी निशानदेही की, ये बढ़ता जा रहा है, ये कम नहीं हो रहा, ये ज्यादा हो रहा है, हमारे शायद मॉर्निंग शोज की वजह से या शायद हमारे एडवर्टाइजमेंट्स की वजह से। बात यही है, मैं हम जब भी ड्रामा कर रहे थे, मैंने किया था मातम, तो उसमें जब मैं स्क्रिप्ट पढ़ रही थी तो आई बिलोंग टू अ वेरी गरीब फैमिली, 3 बहनें हैं, घर में खाने को नहीं है। अच्छा ये बताइए ना, पहला तासुर कि गरीब लग ही नहीं सकती बंदी, हालांकि लग सकती हूँ, लगा दिया होगा उन्होंने, खूब हल्के शल्के बनाए थे हमने। बट जब मैं स्क्रिप्ट पढ़ रही थी तो उसमें लिखा हुआ था कि मेरी लाइन थी कि शादी मेरी पहले होगी क्योंकि मेरा जो है गोरा रंग है। मैंने कहा ये क्या लाइन है, हम उसको चेंज नहीं कर सकते। ही है ना, जिस मार्केट को हम टारगेट करें वो इसी किस्म की मार्केट है कि, और मैं बोल रही हूँ ड्रामा जब चल रहा है, बोल रही हूँ कि शादी तो पहले मेरी हो क्योंकि मेरा तो गोरा रंग है। तो ये हम गलती कर रहे हैं, हम क्यों डाल रहे हैं इस किस्म की चीज़ें लोगों के जहनों में। देखिए ना हमारे गाने बहुत सारे ऐसे हैं जो गोरे रंग से हैं, काले रंग की हिमायत में भी बहुत सारे हैं, सामली सलोनी, तो बहुत सारे ऐसे गाने जो आपकी फैंटेसी, फॉर एग्जांपल आपकी जो चाइल्डहुड स्टोरीज हैं, फेरी टेल्स, जो आप उठा लें, आप लिटिल मर्मेड को उठा लें, आप उठा लें किसी और रुपेंजल को उठा लें, आप किसी को, बड़े बाल की हिमायत हमेशा होगी ब्यूटी से। अब ये किसने कहता है कि अगर आपका कद छोटा और आपके बाल बहुत बड़े, आप बुरी लगेंगी, एस्थेटिकली आप बुरी लगेंगी। तो अगर आपका कद बहुत छोटा तो आपके बाल आपके शोल्डर्स तक होने चाहिए, लेकिन क्योंकि उस फेरी टेल में लड़की के बाल लंबे थे तो राजा आया था तो अब बड़े ही होने। तो इट्स अगेन हमारी जो बचपन से प्रोग्रामिंग स्टोरीज के थ्रू, टीवी के थ्रू की, इवन स्नो वाइट वाइट लगा दिए उस पर, वाइट लगा दें तो वो चीज़ हिट हो जाती है। आप अपनी जिंदगी में, मैं नहीं जानता कि आपका मैरिटल स्टेटस क्या है, लेकिन आप अभी राजाने और ना बता के देंगे। अच्छा आप बताना नहीं चाह रहे हो? नहीं, आई एम अ मैरिड पर्सन। अच्छा, तो यानी क्या आपकी ज़िंदगी में अपनी फैसिनेशन सफ़ेद रंग थी या आपने इसके अलावा आपके मेहरात कुछ और थे? आई विश कि आप मेरी वाइफ से मिल लें जल्दी, पता चल जाएगा, क्योंकि मैं तो रहा इंग्लैंड में 10 साल वहीं रह कर आया, तो मुझे हमेशा से वही कलर अच्छा लगता है जिसमें आप वैरायटी प्रोड्यूस कर सकें। आप उसमें पैंट शर्ट भी पहने तो अच्छी लगे, आप उसे देसी स्टाइल लगे, तो आई थिंक मुझे बहुत वाइट कलर कभी भी अट्रैक्ट नहीं किया। तो ये हमने ज़ाती एक उसमें भी आ गया ना कि हम बात तो कर रहे हैं इस पर। अब आप बताएं, आपको वैसे आसानी किस तरह के चेहरे पे, किस तरह की रंगत पे होती है? सामने रंग पे फोटोजेनिक बहुत होता है, और उसके अंदर कलर्स की भी जो एब्जॉर्प्शन है या शो करने का वो बहुत ईजी होता है। पिगमेंटेशन, हाँ बिल्कुल जी। मेरे से क्या सवाल है गोरे रंग के बारे में? मैं तो बोल चुकी मैं इतनी गोरी नहीं हूँ। नहीं, लेकिन आप जिंदगी में किसी भी हैसियत में जो आपका साथी हो, दोस्त हो, कुछ भी, कैसा आप चाहती हैं? मेरा रंगत के हवाले से, या रंगत अहम नहीं है? ये नहीं, मेरे लिए रंगत अहम नहीं, बट यस आई लाइक वार्मर कलर, मैं बोल्ड देन कोल्ड कलर, जिसका मुझे वार्मर कलर ज़्यादा पसंद है, बिकॉज यू नो आई हैव बीन ऑन द वार्मर साइड अ लॉट, एंड वार्मर कलर अट्रैक्ट्स मी टू मच बिकॉज इट अ लॉट ऑफ अगेन वैरायटी, एंड वो अगर शलवार कमीज पहने तो भी तो अच्छा लगता है, बो टाई पहने तो भी इतना अच्छा लगता है, जब आपने कहा अगर जीन्स और शर्ट पहने तो भी अच्छा लगेगा, और साड़ी पहने तो भी जी। आई थिंक डार्क कॉम्प्लेक्शन, मैंने कहा मुझे विल स्मिथ पसंद है, उसके अलावा पाकिस्तान में मोहिब मिर्जा, आमना शी, क्योंकि जब भी गोरा रंग देखो ना, आई गो लाइक ही लुक्स लाइक अ किड मैन, चैनल चेंज करो, बिकॉज आई थिंक जो वार्मर कलर है लुक्स मोर अट्रैक्टिव और ज़्यादा अच्छा होता है।
ठीक है, बिल्कुल। और इसी के साथ आपने अपना नहीं बताया वैसे, हाँ अपना बताओ। ये जल्दी से शो को वाइंड अप कर रहे हैं। हाँ, वो मैं बताने जा रहा हूँ। सच बताना है, नहीं, सच बिल्कुल बताना है। बिल्कुल सच। और जिम्मेदारी। सच ये ज़ाहिर है, सच यही है कि खूबसूरती आपके अंदर होनी चाहिए और आपको उसी खूबसूरती को पहचानना भी चाहिए। कुछ कम्प्लेक्सेस थे, बालों के हवाले से मुझे बड़ा प्रॉब्लम था और मैंने 1.5-2 साल बड़ी टेंशन में गुजारे हैं कि मेरे बाल ऐसे नहीं होने चाहिए, ऐसे होने चाहिए। तो मैं समझ सकता हूँ कि अगर आपको कोई कम्प्लेक्स हो जाए तो आप तो किस क्या प्रॉब्लम problem से था? और किस सही बात। कैफियत से गुजरते हैं। ऐसा होना नहीं चाहिए। फिर वही बात कि आप अपने आप को पहचानें, अपने टैलेंट को पहचानें, अपने काम को अच्छा करने की कोशिश करें, अपनी सीरत को अच्छा करने की कोशिश करें और यकीन जानें, इस बात में दूसरी कोई राय नहीं है कि अगर आपके अंदर कोई खूबसूरती है तो वो यकीनन आपके चेहरे से भी झलकती है और वही लोगों को पसंद आती है। सो किसी तरह का कोई परेशानी, किसी तरह का कोई दुख, किसी तरह का कोई रोग पालने की ज़रूरत नहीं है। मेरी ख्वाहिश थी कि सामने रंग की कुछ नुमाइंदगी होती, लेकिन ज़ाहिर है सबने मिलकर ही नुमाइंदगी कर दी। आपका बहुत शुक्रिया प्रोग्राम देखने का। किसी तरह का कोई फीडबैक अगर आप देना चाहें तो फेसबुक का एड्रेस भी टेलीविज़न स्क्रीन पर आ रहा है, ट्विटर के ज़रिए भी, ईमेल के ज़रिए भी और टेलीफोन कॉल करके भी आप अपनी राय से हमें आगाह कर सकते हैं। प्रोग्राम देखने का बहुत शुक्रिया।